राम राम भज ले रमैया, हाय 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। हाय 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या मन ला मय दानव ल दे दिस। हाँ, मय दानव विश्वकर्मा के बड़े बेटा हे। ओकर दू झन अउ बेटा रिहिस, नल अउ नील, हे नी? अब एक झन बेटी, ओकर नाम बरहिसमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव ल दे दिस। मय दानव कथे, "हो भाग्य महाराज, ये कन्या मन ल मोला देथो।" कहे लग गे, "हमन साधु संत अन जी, अब ये कन्या कहाँ रक्षा करबो, कते कर हमन राखे रहिबो? ये कन्या आज ले तोरे, ते धर्म के पिता बन जा।" तब मंदोदरी अउ तारा अउ ओकर एक झन अउ बेटी रिहिस मायावती, तीन झन बेटी हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बात पता लग गे रावण अउ बाली ला। प्रेम से बोल शीतला मैया की जय। रावण अउ बाली कथे, "अरे साधु मन कर ले कन्या मन छूट गे, अब मय दानव ल दे दे, त एक काम करबो, चल दोनों के दोनों जाबो, अउ मय दानव ल कबो तोर बेटी मन ल दे कही, अउ नी देंव कही नी तो नगर ल खेदा करबो," उन कहा। हे नी, उजार देबो, जनता ल मार देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे रावण मन सोचे लग गे। हाँ, दिनेश शर्मा और सुमन शर्मा परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अउ आबे आए, अउ इसने 5500 दिही त तो पोसही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और दिनेश शर्मा और सुमन शर्मा के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। स्वर्गीय सालिकराम यादव, स्वर्गीय, हाँ, हरेलिया यादव 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमन ला खेदो तो। चिल्लाओ मत, कार्यक्रम तुम्हर ए यार, गाँवे के अउ काबर। बाहर गाँव के आथे ते मन हाँसथे जी। जोरम केन भई, उहाँ टूरा मन ते हे, छे। हमर मुँह नी तोपे सकस, मैं बता देत हूँ। हव, प्रवक्ता मन बड़ा खतरा होथे। इहाँ नी बोलही ते दूसरा गाँव बोलही, हे नी? अभी नी बोलबो, 10 साल बाद में तोरे गाँव बोल देबो, का कर लेबे? गलत हे तेला। यूट्यूब चलत हे, कम से कम गाँव के नाम बदनाम मत आय कहा। ओमन ला संभाल। वो सुनइया मन जतका यूट्यूब देखही नी, ते मन गारी दिही, "कोन गाँव के यार, ये मन कचकच करे हे," ते मन ह कही। तब तो जे गाँव, जे झन मोबाइल देखही, ते झन गारी दिही, त नानमुन बात हे। ओकर पुण्य घट जही, पाप ह बढ़ जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, एला दुनिया देखही अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संयम नियम में रहो, हे नी? गड़बड़ होथे। हल्ला मोला बिल्कुल पसंद नहीं। हव, अउ तुमन 3 तारीख यूट्यूब ल देखहू, जनवरी के, रावा बंजारी में 10,000 पब्लिक रथे मड़ई में, हे नी? वो रमन आइस ते पाछू में बइठे, स्वागत नी करवाइस अपन। ये अलकरहा हे बाबा, राजिम मेला में सपेटा परथन के। हाँ? हे नी? मोर करा वो नेतागिरी चले ना वो, हव, ज्यादा होशियारी नी चले। कथा सुनत हस भाई, मन करम बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। भगवान के भजन में आए तब कतको ज्ञान वाला, तब फेर, हे नी, वो तोर जगह में हस, भगवान कर ज्ञान नी चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चतुराई छोड़ना पड़थे। घर जात हो, आही नी आय, ओकरे सेती 500 चढ़ाई नी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आही, आही, ओ लइका सुताइल जात हे गा। काबर नी आय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शांति बना के रखो, हे नी? हाँ, हल्ला नी करना हे दाई। कथा रुक जाथे, का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों झन चले लगे लड़की मांगे बा। कहाँ जात हे? हे नी? मय दानव घर देख, अपने मन बर लड़की मांग, अपने मन जही गा, दोकहा मन, उंकर घर अउ नी रिहिस होही सियान, एको झन डोकरा बेंदरा नी रिहिस होही बाली घर, हे नी? न रावण घर कई झन रिहिन होही, ओमन ल नी भेजती, त नहीं, अपने मन जात। हव, अउ गिन अउ कहे लगे, "मय दानव," कथे, "आओ बाबा, हला लला वाला मन।" हे नी, जानत हे अधर्मी कही, कइसे आय? कथे, "तोर घर लड़की देबे धुन नी देस," या, इसने मांगे के? तोर घर बेटी हे महाराज, त हमन कन्या ला आपके मांगे बर आए हन, हमन दोनों झन विवाह करबो। अइसे कही कतिस ल रमता से बात अलग हे, देबे धुन नी दे तेल बता, अउ नी देबे नहीं त इहां ल खेदा करबो न कहाथे। ये बेंदरा अउ ये बेलमुड़िया रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव कथे, हे भगवान, ये अतुल बल रावण दुष्ट हे, ये बाली अतुल बल हे, अब ये दोनों सन में मोर, हे नी, हाँ, संग्राम होही, त मोर प्रजा निर्दोष मारे जही, हे नी? अब बेटी मन ला नी देंव कहूं त अभी जियत ले मोला मारही, हे नी? हाँ, अउ जनता ला, नगर ला उजाड़ दिही, कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव कथे, ले भाई, बेटी ल हार गेंव किहिस, देख, हे नी, सियान मन ल भेजो, बहू बेटी भेज, अब देखे बर। कइसे? हाँ, हल्ला मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं चिन्हत हूँ, लेकिन नहीं बोलों मैं। हाँ, तुमन घबराओ मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पहिली मोला खबर हो गे ओकर बारे में, हे नी? हाँ, तुम्हर सब बड़े मोला बता डारे हे वहाँ। ऊपर कमरा में बइठे रहे, तो मैं फालतू के नहीं बइठों कहाँचो। वो सबके रहस्य मोर करा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हे नी? ओ यशोदा, जय हो मेरा लाला, जय हो बड़ा नटखट, जय हो छबीला, टीका तोड़ आया, मटकी फोड़ आया। टीका तोड़ आया, मटकी फोड़ आया। देखबे तब से करत आथे। हाँ, वो गाबे ते पता लग जाथे ना। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम राजा राम। राम सिया राम, सिया राम राजा राम। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे। तो लड़की देखे ल जात हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे। हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, हमर घर के काम बूता ल झेल डारे, त इसने बहू ल मांगही, त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, उहाँ जोरा म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता ल नहीं सके। अइसे हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही, तेला कइसे करबे गा? बहू ल लान के हर चीज ला परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव ल देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। पाँव ह न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो, अब एती इंडिकेटर जलत हे, एती जाबे त नी झपाबे। इही सब तमाशा हे, हर चीज ला परखथे। अउ जेकर कोई नी रहा, तेकर गांव के ददा भइया मन माता पिता बन जाथे गा। एक झन टूरा रहा उसने, वो अब्बड़ सुंदर, दाई ददा मर गे रहा गा। गांव के सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, चल तोर बर जुग जोड़ी जोड़ देबोन," किहिन। अउ लड़की देखे ल जाय, टूरा अब्बड़ सुंदर, वो तोतरा दे, तोतरा रहिस वो। अच्छा फिट होत रहा बात ह, तोतरा दे। अउ तोतरा तहन टूरी मन कैंसिल कर, हम नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे ददा, तोतरा बर कते अही। 4 साल होगे, लड़की नी मिलिस, सियान मन कथे, "दोकहा ल झन गोठिया," कबे गोठियाई देथे जी। वो तोतरा टूरा कहाथे, "ए धावाऊ तलोन गा," कथे, "नी जान, हमर जबान ल काटत दोकहा, झन गोठिया," कबे तोतराई देथे। बर बिहाव होतिस त जीवन भर तोतरात रहते। ए दारी नी गोठियाव गा किहिस वो। अउ गिस ए दारी आखिरी बार, अउ कहीं गोठियाबे त जीवन में तोर बर लड़की देखे नी जान किहिन। अउ गिन गा, आगे मोट डांट लड़की। हाँ, दम्मस दम्मस ने गिस, पानी दिस, पाँव परिस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे ते, है नी, रोपा लगाथे कहा। खुश होगे। लड़की के ददा कथे, "एकाक कांवरा खा लूहू बबा, तहन जहू," किहिस। सियान मन कथे, "ठसही तइसे लागत हे यार, ये ह तो कइसे करही ते कहाय बर।" वो तो 4-4 साल ले कैंसिल होय रहा। केहे हों ना, नी गोठियाय किहिस। अउ ओतकी जुवार उसने कहाथे, नी गोठियाय कहिके, अउ वो टूरी के ददा पूछ पारिस गा टूरा ला, "का नाव हे बाबू, तोर नाव?" कहिके। ओला झन गोठियाबे केहे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर नाव का नाव हे?" किहिस, वो टूरा नी गोठियाइस गा। "तोला कथों बाबू, का नाव हे?" अइसे किहिस, नी गोठियाइस। छोकरी के ददा कथे, "अइसने में कोंदा मोंदा हे का ददा?" तब वो सियान कथे, "कोंदा ओंदा नी होय, त कइसे?" आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच मन से जो भी उसका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार हे, हनुमान जी के उपासना करथे, न काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार वो छोकरी नाश्ता लानत रहा हे। वो तोतरा टूरा कथे, "हा तोर दोकहा डोकरा।" भले नी गोठियाय कतिस, खवई पियई ल कार बंद करिस होही। अये मला दी जलेबी, अंगूर वंगूर, सेव वेव, अउ एकर दहा लेगे ल, "नी खाय बेटी, लेग जा" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "लेग जा, नी खाय" कि टूरा के जी अखर गे गा। भले झन गोठियाय कतिस, खवई कार बंद करिस होही। त ओ टूरी के ददा कथे, "त कतका जुवान खाही?" कथे, "दिन बुड़ही त खाही।" अउ टूरा कथे, "हाँ, रहा तो दिन तो बुड़न दे" किहिस। दिन बुड़िस, अगरबत्ती, उपास रहतिस तब पूजा करतिस, है नी, कोचक दिस तुलसी चांवरा म अगरबत्ती। अउ वही सब बइठ गे ददा पतरी जठई, एक दहा डोकरा मन, एक दहा छोकरा, अउ झोंकइस भात यहाँ। भठेला कूदे ल नी सके किहिस। वो तो नाश्ता ल तक नी करे रहय गा। सियान मन कथे, "कइसे करही बइहा?" कथे, "खान दे ना, ओतका जुवान तो नाश्ता नी करे हे बिचारा।" अउ झोंकइस एती सियान हम, अब ये तोतरा टूरा झेल, "गोठिया मत ने यार, का तमाशा हे तुम्हर? हल्ला नी करना हे, के घांव बोलत हंव मैं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भाई पसंद नहीं हे त जाके सो सकत हो, काबर तमाशा करत हो यार? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कथा जो बोलत रहे सूत्र बिगड़थे दाई हो। हई, अभी उहाँ पूरा नेटवर्क जुड़े हे, सब झन बइठे हो, एक शब्द गलत होगे त मामूली का मंच में बइठ के बोलना हे। तुम मजाक समझ गे हो तुमन। प्रेम से, तुमन मन एक शब्द गलत बोल दूहू त कोनो नी जाने। कते हरे, कते, अब ई हरे तेला नी बताए हो। अब इहाँ मैं गलत हो जाहूँ त, अभी सब आ जाहू तुमन। ये सब बात हे ना भाई, टेंशन रथे। हल्ला मत करो कहाथन, नान नान मन सब अपन आचरण ल बिगाड़ डारत हो। अभी नशाबाज हे छोटे छोटे, उपजे नहीं हे तेहा, अई पीकी फूटत हे, अउ ओमे नमक पानी रुकोही त बाँचही गा। देख ना, कहीं होश नहीं हे, ते मन ह नशा म व्यस्त हे। एकरे सेती, हाँ, वंश आगे बढ़त हे, न लोग लइका बने बनत हे। हमन कहाथन हम बने, हम तो टूरा ठिकाना नहीं हे, काला ओकर लइका बने रही। किसे? नशा में आदमी व्यस्त हो जात हे, ये सब बात। कहीं होश हवास नहीं हे, कहा तो का बोलत हे, का करत हे, ये जगह में कइसे करबो त कइसे होही, अतका होश हवास नहीं हे। हव, वो बाम्हन मन पी के, है नी, मारे मई लोगन ल, अब कथा का बोलत हो, का समझथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, हल्ला बल्ला नहीं हे, चुपे रहो। भाई, भले होबे ते करोड़पति, लेकिन हमर बर बेकार हस, हम साफ बतात हन। तोर घर में ते कहीं कर, हमला का मतलब हे, लेकिन कथा बिगड़थे तब, है नी, ओकरे बर तो हमन आए हन का? भगवान के कथा ल बोलबो सुंदर, अउ बलाए हे सुने बर, अउ दूसरा के विघ्न बाधा होथे त गड़बड़ होथे ना, बोलैया सुनैया सबके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बोलना चाहत रहे, मति बिगड़ जाथे दाई हो, ये सब बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो लइका भात झोंका हे, अब एती सियानहा मन बइठे हे। हाँ, तो भूख लागत रहा ददा, झेल दी टूरा गपा गप। है नी, जवनहा खवई कबे अउ सियानहा के। अउ झेल दी, त पुरसुना धर के छोकरी निकलिस, हाँ, कुरिया दहा ले। अउ जइसे निकलिस हे, वो गोड़ा दहा ले छुछू निकल गे ददा। अरे छुछू हो, मुसवा के डुप्लीकेट छुछंदर। कइसे? अउ गरगर गरगरात तेले टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहय टूरा ला। अउ गरगर गरगरइस अउ पतरी वतरी नहाक नहुका के टूरा कमीज भीतरी खुसर गे ददा। ओ छुछू खुसरही त घुरघुरासी ने लागही वो। ओ टूरा उठ गे, तुतु, तुतु किहिस। ओ काला छुछू कही, तोतरा। तुतु, तुतु किहिस। अउ तुतु किहिस त भात पोरसत रहय ते छोकरी कथे, "तुतु नइ होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलक डारिन ददा। ये तुतु कहाय, वो मुतवा कहाय, सियान मन खाय तेला उलक डारिन। कई झन सियान मन नी समझिन ते मन कथे, "ये कार गोठियाइस होही यार," कथे, त वो गोठियाथे तेला सुन। ये का कहाथे, कथे, "तुतु," अउ वो ह मुतवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे त जइसने ये हे, तइसने तो वहू हवे। ये टूरा तोतरा ते वो टूरी तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर श्री घोंडुल लाल साहू एवं स्वर्गीय सुखबती साहू जोरा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। इंद्रेश साहू, हाँ, माटरा दुर्ग से, अजय साहू, हाँ, सरदा बेमेतरा से, यशवंत साहू मुंगेली से अउ मनीष कश्यप मुंगेली से, एमन 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। ठीक है, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, रावण अउ बाली दोनों झन मांगे लग गे, फल दान के तैयारी हो गे हो। हाँ, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? अरे मंदोदरी अउ तारा के अभी लिया कथे, तोला का करना है, चल। गुड़ से मतलब कि राजा घर के बात है बहिनी, हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नहीं पूरे, दू चक्की लागथे। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे त एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रथे, देन दाई गुड़ कथे, चुप रह दोकहा, बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले जाथे। हमर गांव में इहां गुरेच नहीं खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। लंका वाला लंका चल दिस, अउ पंपापुर वाला पंपापुर आ गे। हाँ, ऐलान हो गे, इंचे खाओ, इंचे कमाओ, अउ मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ कि। हाँ, बाली कहाथे, हाँ, तोरन लगाओ, पताका लगाओ, सब। हाँ, शादी ल तुही मन ल करना है, सब बेंदरा मन, ओमन ल चघे के जरूरत नहीं, वो तो इसने, इसने चघ के बांध देगा तोरन मन। 2 मिनट में चार झन बेंदरा मन पूरा नगर भर बांध दी, है नी? हाँ, बड़ उतलई बेंदरा। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन कुकुर होगे नी, ओला सब्बो झन घेरथे, रहपटे रहपट दे देथे। हमर डहर हे तब कहाथन। वो एक ठन कुकुर लो नी बरे, मइनसे तो हे वो हा। से थप्पड़ जमा के धर दी हाथ ला, नी छोड़ाए सकत हे। ये दे ल चढ़ा हे ला। मउहा रुख में गा, हमर डहर मउहा बीनथे। हम मउहा बीनथे त एकर बाबू, ये नानचर रहिस हे, ओती ल देख कहा। नानचर रहिस हे, अउ नानचर रहिस हे, अउ एक दिन हमन चल देन गए एकरे खेत डहर, तब बताइस, हाँ, हमरो बर राम ला तो चघा दे रहिस महाराज कहिके। अउ नानचर रहिस, ये अतकी बार, अउ गे मउहा बीने ला। वो 3 बजे रात के सब जंगल चल देथे हमर डहर। अउ सब मउहा बीनत हे, तब बेंदरा आइस होही, दूसरा मउहा म दउड़ गे। हाँ, ये लइका बइठे ओकर, ओती ल ढोल बेंदरा आइस, टप ले धरिस, एला मउहा म चढ़ा धरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका सही, कोन जनी फेर कइसे एला छोड़ दिस। लेके जाए रहतिस ते हमन कहाँ पातेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बीच चक मिक बगा बग। बाज गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ जोरा में किहिस। तुंहर गांव में नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला। बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। जइसने बाजथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रहिथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, जो तुंहर गांव में सुने पीटाथे, फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका सुंदरी सो निशान ह गा, तो निशान ह जी ले ओ बाजा दाई हो, अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे गा, ओ रेंगथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के गले 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह तब पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला ओदर जही ओकर। ओतका जोर से मारबे त नहीं पिरही वो, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निशान। अब मर गेंव ददा कही तेला चुप कराही वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, दोकहा मार तो डारे, तौ काला चुप करात। अतका सुंदरी सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे एक अतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। टू, वो शुरू करत हे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीन बेर हांक दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका ल सुन डारिस ए गोला, ते गोला सियान हे। ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। हाँ, तब तो सुंदर पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेल चढ़े गे, एका तेल चढ़े गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़े गे, एका तेल चढ़े गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेला चढ़ गे, दुई तेला, अइसे अइसे तेल हरदी चढ़ा। माता मन अचरा दे, धरम अचरा, जियत हन, मान लो ये बाली हे, ये हे। मोर थोरे बनी हो, दाढ़ी में छवाला हे। ये मन सगा हे, कोन जनी जनगणना म नाम नइ हे एकर। हमें कथा पढ़े हंव, को धर्म काम होथे त पूजा नइ होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अब फोकट का देवता तोर दुख ला हरही। कई झन बाम्हन देवता ल गारी दे देला, एला मत बला हुआ, बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत भगवान तोर दुख ला हर दिही फोकट में। कइसे? सगा आथे तेला कइसे बरा खवाथस? अउ देवता तोर दुख ला हरे ला हे त ओकर गाड़ी मोटर के नइ देबे? कथा होथे तब समर्पण करना चाहिए दान। हाँ, अउ दान सबले बड़े महत्व हे हमर हिंदू धर्म में, हे नी? लीलावती, कलावती भगवान सत्यनारायण के, हे नी, आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए। प्रथम अध्याय समाप्त। एती देखना वो कथा शुरू हो गे हे, अंते ल देखथस। हे नी, दूसरा अध्याय प्रारंभ, हे नी। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहां राजा का आगमन हुआ। कथा चलत हे, ध्यान लगा के सुनो, हे नी। एक राजा था, हे नी, और वहां आगमन हुआ। यादव कुल के लोग राजा का आगमन देखकर भगवान के प्रसादी दिए, प्रसादी को अशुद्धि समझकर राजा ग्रहण नहीं किया। राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नइ खाइस तेकर सेती राजा के 100 झन टूरा मन मर गे। पंडित देवता मन कथे, ते सत्यनारायण के अपमान करे हस, भगवान के अपमान करे, तोला कथा करवाए लागही। राजा कथा करवाइस, हे नी, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, ओ राजा के 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। त गा, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। त गा। हाँ, अब अर्पण कर, चढ़ा, अउ चढ़ाबे तब लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, मोर पति से मोला मिला दे। सत्यनारायण ओकर पति, अउ लक्ष्मी ल चढ़ा देबे ना, हाँ, तब प्रसन्न होथे। जा रे, मोला आज भगवान के चरण में अर्पण करत हस, तोर घर में मोर हमेशा निवास रही। हाँ, उही सच्चा लक्ष्मी। दान से महत्व होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम 5 रुपया देबो त हमला 5 लाख दिही। लक्ष्मी प्रसन्न हो जाए बस अतकी, त उहाँ लालच में पूजा करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदी नइ आय। उहाँ भगवाने में समर्पण नइ करत हस, दोखहा तोरे भोजे बर आही वो। कइसे? त नारायण प्रसन्न हो जाए, तहन लक्ष्मी प्रसन्न हे। हमन अब गा लक्ष्मी के पूजा करथन, अइसे नहीं। कइसे? हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। कन्या फूल टोरे ल जात हे, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, ओतकी जुवार कोन पहुंच गे ददा? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। पुष्पक यान से, पुष्पक यान से, आवा ना लागे रावण, आवा ना लागे रावण। पुष्पक यान से, पुष्पक यान से, आवा ना लागे रावण, आवा ना लागे रावण। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली। यहाँ पाछू डहर के मन कथे, तुमन बाइकाट हव, नी भजो, सब ल भजना हे, जहाँ बइठो, डोकरा हो डोकरी, छोकरा हो छोकरी, हाथ सब ल टांगना हे जोरदार, अउ जे हाथ नी टांगे, तेल भक दे ओला। जा सुतबे कहीं, भजन ही नी करबे, काबर रबे? हाथ ऊपर जोरदार। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे। कई झन लइका धरे ते मन नी टांगत हे, काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बतात हन, आगू म बइठे तेला थोभत रह, ओ लइका झलोक छेका जही, अउ जेकर पीठ ल मारबे वहू कही भका भक दे बहिनी कही। कम से कम ए ताली ल त बजावो। तब आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। जिवरा तोर मन के नोहे। ये जिवरा तोर मन के नोहे। सब बोल दुर्गा मैया की जय। फूल टोरत हे मंदोदरी माता। पारस बागमार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, राम कुमारी यादव, इंद्रानी यादव के ओर से द्रव्य दान, वेदिका यदु अउ पार्थिव यदु के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। राधेश्याम यादव 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार पुष्पक यान में रावण आत हे अउ रावण के नजर पड़ गे ददा मंदोदरी ऊपर। अति सुंदरी, पंचकन्या म गिनती। हाँ, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते। हाँ, ते जाना भी रायपुर में हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए का? नी खाई दू कही, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप करथे गा, भांवल काट डारथे, हाँ, तेला। हम देखेन तेला कहाथन भाई। हाँ, यहाँ भांवल ई फबी ते चाहे छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले ला मुड़ देथे, अउ मुड़ दी ते मुड़ दिस वहाँ ये ब्रो वैसे। अइसे धनुष बनाथे। अउ ओला रंगई ते नंगई जिन जुड़ाय, हाथे म लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। तब, ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे, सबरी ला तारे अहिल्या ला तारे। धुआ पढ़ावत जी गणिका ला तारे, धुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम, जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो मेकअप काला कथे, जे फब जाय। मैं नी कहत गा, बोरोप्लस मत चुपर, अउ फेयर एंड लवली मत लगा ना, लिपस्टिक झन लगा कहिके नी कहत हों। वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप हे। जोरदार फबे बहिनी, ती मेकअप हे। कोनो झझक गे ते मेकअप हे वो। कइसे? अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत देबे त लहू चूहे सही नी दिखही। हे नी, अइसन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फब जाय तेकर नाम मेकअप कहत। दूसरा खुश हो जाय, अउ जोरदार फबे बहिनी, उही मेकअप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। मंदोदरी तो पंचकन्या म गिनती हे, मेकअप करे कोई जरूरत नहीं। हाँ, रावण देखिस नहीं, सटर चटक गे दोकहा के। ये ह लिप लाप नहीं होत। हाँ। पीयूष बागमार, ऋतिक बागमार, भूमिका बागमार अउ तृप्ति बागमार परिवार के ओर से 100 रुपये दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? रावण के सटर चटक गे, लिप लाप नी होथे। वो कन्या ल देख के मोहा गे गा। अरे, अतक सुंदरी ये कन्या, अगर ये लंका चली जाय, त लंका शोभायमान हो जाय, हे नी? त ये तो जनम के चोट्टा हे। हाँ, कहाँ के मंगई संगई, वो टाप ले हाथ ला पकड़िस अउ चल अला ला ला किहिस गा। रावण हा अला ला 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 कही। कुमारी कथे, "छोड़, छोड़," कही। कोनो ल जबरन चोराबे, छोड़े छोड़ थोरे कही वो, अउ कही किहिस होही कहत। अब ये कन्नी बने ना उसने। अब माता मन के सबले पहिली गारी, तोर मुर्दा रेंगे कथे। हव, अब एला फोड़थे अइसे, अउ इही मन सके हमन नी फूटे। एके घांव फूटही दिन में, एक घांव फोड़थन तहान अउ नी फूटे, अउ इकर हा, वो 17 घांव झगरा होही, 17 घांव फूट जाथे भाई। ये कोन जनी इकर में उपरहा स्प्रिंग हे तइसे लागथे। हव, अइसे फोड़थो नी रट रट ले, झगरा होही तो रोना परे कहत रथे अइसे। अउ इही मन सके, हमर हाथ पिराथे बाबा, एमन नी सके। रावण हा हरण करके मंदोदरी लेगे लग गे, चिल्लात हे मंदोदरी, "बचाओ, छोड़, छोड़।" रावण कथे, "क्यों घबराती है?" कहत। ओ, 10 ठन मुड़ी वाला ल देख के नी घबराही गा? 20 भुजा, 10 शीश का रावण, और ज्ञानी और बलवान। ज्ञानी झलोक रहिस, बलवान रहिस, लेकिन अधर्मी झलोक रहिस दोकहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले छोकरी चोरा के ले, एके ठन केस थोरे वो, ओकर कई ठन केस हे। हाँ, कई ठन केस पेंडिंग हे। ओला कोन रिपोर्ट करही मरे बर? न कते टीआई जाही ओकर करा गिरफ्तार करे बर। वो अला लला बम वाला हे। वो थाना अदालत नी जाने। ते लेगबे मोला? ले, कइसे लेगबे? त गा, वो मर्डरे वाले, वो साधु जाने न कहीं जाने। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटियां ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। संत महात्मा मन थक गे, देवता मन थक गे, त ए पुलिस वाला मन सकही कइसे? जेला मरे बर हे ते जा ददा ओकर करा। कइसे हो गे ते उहल चोरा के लाने हस, हे नी, छोकरी ला, तेरे, हे नी, रिपोर्ट लिखाए हे, अंदर करूंगा, ले तिही अंदर हो जा। त वो कते जाही ओला गिरफ्तार करे बर, कई ठन केस पेंडिंग हे रावण के। एके ठन ला चोराए वाला बात नहीं भैया, कई झन के चोरी करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो आदत पर रहा, लेगथे। कुमारी रोए लग गे, "बचाओ," कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कति लेगत रहा हे वो हा? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाली देख डारिस, उछांग मारिस अउ चघ गे पुष्पक यान। अउ टप ले एक डहर के हाथ ला मंदोदरी के ए बेंदरा धर डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर रावण पकड़े हे, एक डहर ए बाली पकड़ लिस हाथ ला। रावण देखिस, कहे लगे, "ए, बेंदरा गतर के कहाथे बाली ला, ऐ नी, मेरे आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में फेंक दूहूं," किहिस गा। बाली कथे, "कइसे कहे?" "तोर लंगूर ल पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली कहे लग गे, "अलवा जलवा बेंदरा होही कहत होबे ते।" कइसे? मोर नाम बाली हे, अउ बाली अतुल बल, जेकर सामने में खड़े हो जाए तो ओकर आधा बल ह ओकर में आ जाए, त एक डेढ़वा हो गे, आधा वाला नी मुरके, ठीक हे। बहुत डरने वाला नहीं हे बाली, कहे लग गे, "ते कहत होबे अलवा जलवा बेंदरा होही कहिके।" कइसे? कइसे कहे? कथे, "तोर लंगूर ल पकड़ के समुद्र में डार दूं।" हाँ, त मैं तो मोर पूछी के धरत ले तोला देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे ते जिमी कांदा पोथी सही ल उखाड़ दूं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "ये बेंदरा बड़ा उजबक हे रे," कहा। है नी, अलवा जलवा बेंदरा नी होय। वो पूछी के धरत ले मैं देखत रहूं। कइसे? तोर 10-10 ठन मुड़ी हे तेला, है नी, जिमी कांदा पोथी ल टोरथे तिसने टोर दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का समझ गे? अइसे किहिस नी, कहे लग गे, "कन्या ल छोड़।" कहे लग गे, रावण कथे, "कन्या मेरी है।" बाली कथे, "कन्या मेरी है," किहिस गा। हुप कहिके ए तीरे, अला लला कहिके ए तीरे। बीच में रहा छोकरी ते कथे, "आई, आई, अउ का आई, आई।" झगरा होथे दोकहा मन। उम्मई लोगन बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली घलोक मोहा गे अउ रावण घलोक मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारी अतक सुंदर बना दे हे नी माता मन तुमन ला। हमन मरत हन, तमाशा हो गे हे हमन। हव, तुमन ला चिकना दे हे एकदम से। एमन घरेच में रथे रे, चिकन कहे का, हमन ला देखत हस नी, हाथ। भजन नी करेन गा हमन, तेकर सेती सजा भोगत हन छोकरा मन। अइसने कथा होत रहिसे, भगवान नारायण प्रगट हो गे, माता मन भजत रहिन, खुश हो गे भगवान हा, "जाव दाई हो, तुमन सुंदरेच रहू," किहिस। अउ हमन ला, "तुमन 15-15 रुपया धरो अउ सैलून जाव," किहिस। उही दिन ले खसर्रा हो गेन हमन गा। ते उद्दे भी रोकवा दे, बिहनिया सूत के उठबे नी, फेर पी के फूट जाथे। हाँ? कतका हमन ला कल्लाथे तेला हमन जान। ता ओकरे सेती में बढ़ात बार रोगहा कोन पइसा दिही कहे। बढ़ात रह जा। हैं? अउ तुमन भजन करो, अउ जे नी भजही ना, त पीकी फूटही, काली हमला झन कबे। कहाँ गए रे तोर माँ? कथे, "वो तो सैलून गए हे गा।" काबर? है नी, सेविंग करवाए बर कहे। हाँ, गड़बड़ हो जही, तब बने बने बनना हे त भजन करो, अउ कुरूप बनना हे ना, फेर भज मत। हमन भोगत हन सजा ला। हाँ, ओकरे सेती त हम अगले साल, अगले जनम में चिक्कन चाँदा बनाबे ददा कहिके कीर्तन सीखे। हव, अगले जनम में बने बनाबे, ये कहाँ खसर्रा मसर्रा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ल भजन करना हे जोरदार, है ना? राधे का नाम अनमोल हो, राधे राधे, राधे का नाम है। नी भजत तेला कोचको। भजना सैलून जाए बर दुख ही कहे। हाथ ऊपर तहू मन ददा मन, एमन हिचकही नहीं। तहू मन ल भजना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव सीढ़िया के बइठइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथक विघ्न बाधा। अउ ओमन बइठे सीढ़िया में ते, हमन ला का करना हे, हमन तो यहाँ धाला देखत हन। भजो वो कन्हो कर बइठो, मैं पहिली बताए ना, उसने मत देखाउल मत दे मोला कही। मैं छोड़बे नहीं करूं। तागा, है नी? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंदोदरी माता ल हरण करके लेगत हे दोनों झन। हाँ, मोहा गे गा बाली अउ रावण। अब एक घांव संघरा तीर दिन गा छोकरी ला, ठार चिरा गे छोकरी। अतुल बल रावण, अतुल बल बाली, है नी? अब ये सोगसोगहिन छोकरी, अब डेना ल धर के तीर दिन, आला ला लके एक तीर दिस, हुप कहिके तीर दिस, ठार चिरा गे। रावण कथे, "हत तोरे दोकहा बेंदरा, ते नी आ रते ते कन्या ल मैं लेगतेंव।" वो बेंदरा कहत, "हत तोरे दस मुड़िया, ते नी आते तब मैं ना।" अब आधा धानी चानी लेग जाव दोकहा हो। वो निर्दोष कन्या के मर्डर कर दिन गा। हाँ, अब मर्डर करबे त ओकर थोरे रबे, वो लंका भाग गे, पंपापुर भाग गे बेंदरा। अब वो कन्या ल छोड़ दिन ओकर गा। साधु मन खोजिन, बेटी गे हे फूल टोरे ल त कइसे नी आहे? महात्मा मन खोजिन ते देखथे ते दू टुकड़ा परे हे। साधु मन कथे, "ल बघवा चितवा खा दिस तइसे लागथे भइया।" अउ बघवा चितवा खातिस ते एको कनी खखोलतिस, बड़े महात्मा रहते, आँखी मूंद के देखिस ददा, त्रिकालदर्शी होथे साधु मन। अइसने हमरो गुरुजी दे माला, "ए बेटा राम राम जपबे" कहे, ए राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे। अउ आँखी मूंदे हे राम राम जपिस, अउ आँखी मूंद के देखिस तब वो सब दिख जथे साधु मन ला, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। हाँ, महूँ रिहर्सल करेंव गा, कते करे जोरा कहे, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही वो, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस त रावण अउ बाली ओ कन्या बर झगरा हो हे। महात्मा कथे, "हाँ, एला जोड़हूँ, एके ठन बनहूँ, फेर झगरा होही। त मैं जोड़ई के बूता थोरे करत रहूँ।" तब ए दू चानी होय तेला दू झन बना देथों किहिस। कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के, हाँ, मंत्र अभिमंत्रित कर दिस ददा। कोन ह? महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमंडल ले जल निकाले हे अउ दोनों टुकड़ा म छींच दिस। हाँ, एक दो त्री, 50 दो मिल गए। कइसे? देवता मन अइसे करथे तहन इहाँ ल फोकस, एती ल देखना वो। हम तेल देखथस, इहाँ ल फोकस निकलथे, देवता मन अइसे करथे त। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई को से द्रव्य दान अर्पण हो हे, का नाम? गोपी। हाँ, गोपी सब परिवार की ओर से पूजा बागमार, हेमंत बागमार और तनु बागमार, गुलाब बागमार, है नी? हाँ, और श्यामा बागमार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। स्वर्गीय सौरभ यादव, हाँ, 101 रुपया, हरिशंकर यादव मांढर से 101 रुपया और राजू यादव रायपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन कन्या बन के डबल रोल। मंदोदरी रहय तइसने एक झन अउ छोकरी। अब आधा चानी म जोड़बे त उसने ला जोड़बे। साधु मन कथे, "वाह, तोरे डबल रोल होगे कहात।" दू झन होगे, एक अनुहारी त वो डबल रोल। हाँ, कहे लगे महाराज, एक झन के नाम तो मंदोदरी च रही, अब एक झन के नाम। संत कथे, है नी, अरे रावण अउ बाली अपन बल रूपी सिकंजा, है नी, हाँ, भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला के कन्या ल चीर दिन। एकर सेती एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम तारा होही अउ एकर नाम मंदोदरी, डबल रोल। हाँ, ये वेद पुराण में हो हे, तब वो फिल्म बने हे अमिताभ बच्चन के डांस फिल्म। ओकर बबा ल जानतिस नहीं ते। सब डायरेक्टर प्रोड्यूसर मन घलोक कथा सुनथे जी, अउ कथा सुनथे तब ओ मन हा फिल्म ल दर्शाथे। भले काल्पनिक बने हे, लेकिन कोई न कोई प्रूफ तो रहिता तो। ऐसे कैसे हुआ कही, तब मंदोदरी अउ तारा हुआ, जैसे अमिताभ बच्चन अउ डॉन हुआ, वो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू मन ला सबूत चाहिए, तब तो फिल्म बनही, तब तो सरकार ओमे दस्तखत करही। का माध्यम से बनाए हस कि तब मंदोदरी अउ तारा डबल रोल होइस नहीं कथा में। हाँ, त हमन बनाए हन जी उसने। अमिताभ बच्चन ला डबल रोल बना दे, है नी? एकरो डबल रोल होही एकर। ये गोड़ हाथ ला मारते कर, है नी? प्रेम से कैसे करबे? रोज तो बैठाई दाई, अल्लर हो गे हमन। हाँ, इहाँ ले गाड़ी में बैठ, उहाँ ले इहाँ बैठ, इहाँ ले उतर, फेर बैठ। हाँ, कोन जनी भगवान कैसे चलात हे हमन ला ते, उही जाने। एक दिन गही ना, हाँ, रामायण वाला मन ते ओकर गला वाला बैठ जाथे, कैसे, का साग खाए? मिसरा, ऐसे कथे। अब हमन तो रोज गात हन, लेकिन भगवान के दया हे, है नी? कैसे चले? अभी 15-16 जून तक कंटिन्यू रोज प्रोग्राम हे। 16 जून, है नी? अभी फरवरी चलत हे, मार्च, अप्रैल, मई, जून। अब वो अतका दिन के चलत ले उधार अउ बढ़ जाही। ता का करबे, भगवान के कृपा हे। अउ सब आप मन के, श्रोता मन के, हाँ, कई जगह भागवत बर आथे, अब जून तक मोला फुर्सते नहीं हे, त बरसात में करवाबे त बता। है नी? मैं एक एक दिन में मैं समय दे नहीं सकत हूँ, त नौ-नौ दिन के भागवत ल कते कर मैं बैठे सकूँ, है नी? एक साल के पहिली ते बुक करवाबे तब भागवत हो सकथे, नित नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए दे। अभी शिव पुराण में जाबो, वहाँ जांजगीर चांपा, है नी? परसाल लाइन चौक मंझिल तालाब चांपा में होइसे। ये साल सक्ती जिला आडिल गांव होई, 5 दिन के शिव पुराण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सब बने हुए हे। अभी 16 जून तक, अउ कोई मन आए घलोक होहू कार्यक्रम बर, तब अभी बता देथन, 16 जून के वो पार करवाबे त करवाबे, अभी बीच में नहीं है समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा हे भगवान के चलात हे, है नी? हाँ, रोज दिन बैठे में काला नहीं पी रहे, यहू गोड़ हाथ लमात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दो कन्या हो गे, हाँ, डबल रोल। इमन रात भर नी सुती, मर्डर करे ते सुतही कइसे? एको झन मरे रथे तेल देखबे त नींद नी परे। हम देख डारेन ददा, नान चल रहे, एक झन फांसू हो रहा है। ये जबान ह निकल जाथे, फूले अउ झूलथे दोकहा अइसे कर रहा है। मरे रथे ना फांसी, ओला मत देखे। त गा मैं 4-5 दिन ले नी सुते हूँ, वो त अइसे सुतो तहन करे। लइका सुन गा, हाँ, फांसी हो रहा है गा जंगल राज में तेला, चलो रे देखबोन कहिके देख पारेन ददा, ओतका जुवार देखे के जुवार तो बने लागी, घर में आएन त सुते के जुवार पता लगिस हो। अइसे वो नजर में झूलथे, त मर्डर करे ते सुतही, ठाड़ चिरे दोकहा मन ते मन। टकटकी लग गे बिहनिया, उमन फेर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फेर आई नहीं, तब देखिन तब एक डहर तारा फूल टोरत हे, एक डहर मंदोदरी। हाँ, रावण पहुंचे लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल बाली आ गे, दोनों देख डारिन। हाँ, अब दोनों देखिन कहे लग गे, अरे आज जियत हे अउ रावण नी आहे, ल मैं लेगहूं कहा तारा ला। वो मंदोदरी चे कहाथे वा, वो का जाने डबल रोल हे तेला। जइसे एती ल आइस रावण मंदोदरी ल देख डारिस, वो बेंदरा आज नी आहे, ये कन्या ल मैं लेगहूं। हाँ, अइसन नहीं, साधु मन के बेटी हे, अगर लेग जबो, हाँ, श्राप दे दिही ददा, जल के राख हो जबो। महात्मा मन बड़ा विचित्र हे। तब कइसे किया जाए, त अवसर देख के लेगहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अवसर देख के, ते बात ल महात्मा मन जान डारिन। अरे, ये रावण अउ बाली नियत लगा हे कन्या ऊपर। अउ हमन साधु हन, रमता जोगी बहता पानी, ये कन्या मन ला राखत कहाँ बइठे रहिबो? तब ये कन्या मन ला कोनो राजा ल दे देथन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जंगल में राज कोन करत रहा है? अरे मैं दानव जी, मैं दानव जी, सुंदर राज करे भैया, सुंदर राज करे भैया। विश्वकर्मा के बेटा, विश्वकर्मा के बेटा, मैं दानव जी, मैं दानव जी। विश्वकर्मा के बेटा, विश्वकर्मा के बेटा, मैं दानव जी, मैं दानव जी। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया। खटिया म पच गे। अई त 2 दिन अलथी कलथी होती, तहन आते नहीं हुआ। पचत हे तब आत हस, ले ले, दवाई ले जा, खवा दे, बने हो जाए। कइसे? दवाई खवाई तहन आराम हो गे, सुख से जीवन तो बीतत हे, हई नी? अउ मरिन त धर्मराज कर पहुंच गे। कहे लगे धर्मराज कथे, ए ब्राह्मणिन के का दोष हे? कथे, एके ठन दोष हे महाराज। कइसे? पति के प्रेम पाए बर, हई नी? ए मोहनी दवाई खवा हे, दुखही हकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलत रास्ता के उपयोग करे हे, काम के सुध में, हई नी? हाँ, पति ला अपनाए बर ए दूसरा रद्दा के उपयोग करे। पूर्ण प्रेम नहीं होय ना, दूसरा के आकर्षण में आके कहीं बूटी ल खवा के तेहा प्रेम चाहबे त वो परिपूर्ण प्रेम थोरे हे। कइसे? अब ये दवाई खवा हे महाराज, अब ये दवाई खवाई ते में पति ल दुख हो गे, बीमारी हो गे, ओकर पेट में घाव हो गे रिहिसे। अब दर्द ल भोगे हे ओकर पति ह। अइसे किहिस नी, एक काम करो, खौलते तेल को पियाओ इसको। कइसे? हाँ, सुने रहा, हमर छत्तीसगढ़ी में कोनो अब्बड़ मारथे बबा, कहीं जानथस का कहत रथे, हव? वो देवइया दे दिही ते भोगबे, भोरहा मत रबे ते। खवाबे ते ह, देवइया का हे? हमन कई जगह जाथन त उसने कथे, रात दिन मारथे बबा, कहीं जानथस, जानथन लेकिन नहीं दे। हमन दे देबो ते खवाबे तहन उसने टेटकी बनबे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुछ पाप तो हमन लगही का? ए भाई, निष्काम प्रेम होना चाहिए पति और पत्नी में। हाँ, भगवान के चरण कमल में श्रीमान सोनूराम साहू, श्रीमती विश्वंतिन साहू जोरा से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। खौलते तेल के उपियाव। अब कइसे करन महाराज? कथे, एला गिरगिट योनि म डाल दो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ब्राह्मणी रिहिस ते गिरगिट बने रिहिस हे। देख, हे नी, उसने उसने दवाई खवाबे ते टेटकी बनथे कहा। हल्ला मत करो न भैया, बड़, हाँ, शांति बनाओ ना, हल्ला मत करो। देखो, सब पढ़े लिखे हो, देखो यार, सियान मन। हल्ला नहीं करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर शांति में बनथे कथा। हाँ, नाचा हरे, भका भक देत रहे, ती चलत रथे। अभी में शांति वाला बनथे, ज्ञान वैराग्य के बात हे, हे नी? हाँ, कोनो बात करना होय, थोड़ा दूर चल के बात करो भैया। हाँ, हल्ला नहीं करो, संभालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो टेटकी बन के किहिस त वो हा आज हमर प्राण ल बचाए बा, अपन प्राण ल दे दिस महाराज। त एक काम करो, ये टेटकी ल मुक्ति दे देव किहिस, मरे जिए के चकल्लस ल छुड़ा देव, मुक्ति दे देव। महात्मा मन देख कतका दयालु होथे, कृपालु। एकरे सेती महात्मा मन के गरिमा हे, हे नी, महिमा हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। टेटकी ल पत्ता म रख दिन, साधु मन ल कथे, "चलो अपन अपन तपस्या के पुन ल दो।" एक झन कथे, "हम 3 महीना के देबो।" एक झन महात्मा कहत, "हम 2 महीना के।" एक झन कथे, "1 महीना।" एक झन कथे, "15 दिन।" एक झन कथे, "हफ्ता दिन।" एक झन कथे, "3 दिन के पुन ल सकबोन जी, हे नी?" एक झन कथे, "हम 1 दिन के।" एक झन कहत, "हम एक जुआर।" एक झन कथे, "1 घंटा।" अरे कतको जुआन होय दे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुन ल दे लग गे, त वो गिरगिट के पाप ह कम हो गे अउ पुण्य ज्यादा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के ओर से श्रीफल अउ द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ। हे? पीयूष, हाँ, पीयूष के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण अउ, हाँ, बागमारे, रमा अउ रजा बागमारे के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर आबे ना, तहन आवाज ह कम हो जाथे। का नाव? काबर अब अइसने देखे नहीं हे गा, गड़बड़ होथे थोड़ा सा। मंच के प्रभाव हे ना भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब बइठे रहे बात अलग हे, एकर आबे नहीं तहन डंड़इया चघे ल धरथे। कइसे कहंव दई के जनता बीच में खड़े होना कोई मामूली बात थोरे। हाँ? त गा, हमर गांव लीला चलत रहा, बड़े जान जवान। अब पांचों पांडव महाभारत के कथा रिहर्सल करिस, हमन पेटी बजात रहन, हे नी? अब वो कभू नी निकले हे गा जनता के बीच में, रिहर्सल ल कर डारिस। अब धोती पनी दुर्योधन बने हे। हाँ, अउ जइसे निकलहूं कहत हे, मामा श्री कहूं कहत रहा हे, पर्दा खुल गे गा, पर्दा खुलिस नहीं, देखिस जनता ल त कहां मामा श्री कथे, इधर धोती वोती सब कांचा। ता कतको बड़ जवान रहिते हा, जनता के सामने में नहीं सकत दादा, ये बात हे, प्रभाव हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ओला मुक्ति दे देबो कहत रहा हे, कते दिन? पुत्रदा एकादशी, हे नी? भगवान नारायण के 12 दिन पुत्रदा एकादशी। हाँ, ओला मुक्ति दे देबो कहत रहा हे, हे नी? पुण्य ह ज्यादा हो गे, पाप ह कम। हाँ, पाप ह कट गे, पुण्य बढ़ गे वो गिरगिट के। सब संत महात्मा मन अपन अपन पुण्य दे दिन तपस्या के, तब पुण्य ज्यादा हो गे, पाप ह घट गे दादा। ए भगवान नारायण कहे लग गे, "ले काला मुक्ति देबो, कन्या बना दिस ओला।" एका प्रकट राजकुमारी, एक प्रकट राजकुमारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एका जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। एका जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। दान गंगा में नहाए नहीं त ला फोकट गंवा डारे, त फोकटू जनम गंवा डारे ना। तेहा फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ओला कन्या बना दिस भगवान, पुत्र दय कस दिन। जनार्दन कृपा कर दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भौतिक निषाद परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या बना दे, अति सुंदरी कन्या। हाँ, ओला मुक्ति दे देबो कहत रहिन महात्मा मन, ओला छोकरी ला कन्या बना दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, है नी? ये लइका के हाथ, लइका के, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के गोड़, ये दे, लइका के गोड़ हे, बाबा सूट पहिरे हे लइका, है नी? जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अउ भोभला मन रसगुल्ला खाथे ददा, बरा वरा नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पारी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा, है नी? कन्या देखिन साधु मन कथिया, एला मुक्ति देबो कहत रहेन भैया, टेटकी छोकरी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या बन गे। अरे एला कोन काजर पाउडर लगही, एला कोन खवाही पियही किहिस नहीं। तब तो महात्मा कथे बेवकूफ जैसे बात मत करो। कैसे? अरे तुम ही पालन करने वाले हो क्या? भगवान जन्म दिया है, वो पालन पोषण करेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुनिया ल बनाने वाला, चलाने वाला वो है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बोल दुर्गा मैया की जय। तो दुनिया बनाना चलाना ये सब भगवान के हाथ बात है, तुम ही पालन पोषण करने वाले हो। अइसे कहिके निवेदन करे लग गे गा। हाँ, स्वर्गीय रूपा यादव की स्मृति में भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान आत्म शांति प्रदान करे। आंचल यदु, हाँ, 101 रुपया, आरती यादव 50 रुपया, स्वर्गीय बंसी यदु की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। हाँ, वरुण देवांगन, कुमारी चंचल देवांगन, स्वर्गीय चैतराम देवांगन की स्मृति में 150 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्गीय श्री बिंदु बागमार, श्रीमती गणेशिया बागमार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, स्वर्गीय श्री फगवाराम साहू अउ स्वर्गीय कुंवरिया दाई के ओर से, हाँ, स्मृति में, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जोरा से छत्तीसगढ़िया क्रांति सेना रायपुर जिला संगठन मंत्री रितेश साहू जोरा, हाँ, ठीक, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमन क्रांति, हाँ, सेना वाला मन अभी बड़े जान योजना चलात हे दाई ददा हो, विदेश के मन आके, है नी, बाहर के मन आके हमर छत्तीसगढ़िया मन के सब अस्तित्व ल खतम करे जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई जगह, हाँ, परिवर्तन करत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो हमर छत्तीसगढ़ी परंपरा हे, ओला खतम करत हे, है नी, शिव जी, हाँ, महा मतलब बड़े अउ देव मतलब देवता, उला हमन छत्तीसगढ़ी में बूढ़ा देव कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रायपुर में बूढ़ा तालाब रिहिस, ओला अउ दूसरा नाव धर देत हे, है नी? अइसन नहीं, जो हमर छत्तीसगढ़िया चलत हे, वो चीज ला हमन कायम रखबो, हमन आगे बढ़बो, तब तो दूसरा हावी नहीं होही, नहीं दूसरा मन आए आके तो फेर वही फूट डालो, शासन करो, फेर हो जाही। अंग्रेज मन उसने त आके सब ल बदल दिन गा, है नी? औरंगाबाद रख दे रहिन महाराष्ट्र में, छत्रपति शिवाजी के नगरी हे, तेला कहाथे औरंगाबाद। औरंगजेब के मुसलमान राज करिस तहन औरंगाबाद रख दिस। अभी सरकार ओला बदल दे हे, ओला नहीं, हाँ, शिवाजी नगरी कर दिस ओला। फेर प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई महाराष्ट्र जब बदला सकथे, त हमन छत्तीसगढ़ के, त हमर परंपरा ल हमन कार बदलबो? अपन अपन धर्म म सब रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के सब, हाँ, संदेश हे। हाँ, वो दिन हमर सब गे रहिन इंटरव्यू ले बर हमर। हाँ, ऐसे ऐसे बात हे महाराज। अब आप जगह जगह जाथो, हे नी? तेला सब प्रसारण करो, सब आदमी के मन में वो बात लगे। आजकल हमन कांस थारी मन ला, हाँ, कांस के उपयोग करथन, तेला ऊपर में टांग देहन, टीन मन में खाथन, हे नी? स्टील मन में। भाई, कांस के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जतका हो सके कांस के उपयोग करो, हे नी? अपन बर नी करबे त काकर बर करबे जी? तब मर जाथे त कांस थारी ल जोर दे रहे कथन। हव, वो मसान गड्ढा म खाही, जियत जियत नी खाय दोकहा। कइसे? अरे जियत जियत हमन उपयोग करन। अब एक बात अउ हे, अभी बड़ा देव के बड़े जान, हे नी, मूर्ति स्थापना होना हे। हव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के एक संदेश हे। हव, अभी बड़े जान कांसा के, हव, महादेव मतलब बड़ा देव, ओकर मूर्ति स्थापना होना हे। एकर बर गांव-गांव छत्तीसगढ़िया सेना मन सब रैली निकालत हे, अउ रैली निकालत हे तब दान करना हे आप ला, जो भी बन सके। हव, वो भगवान बर हे, वो अपन बर नी करे बिचारा मन। वो बूढ़ा तालाब में, हे नी? हव, बनही वो, हव, कांसा के, हव, मूर्ति बड़ा देव के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब महादेव, महा मतलब बड़े, देव मतलब देवता। तो कांसा थारी, चाहे गुंडी हो, चाहे थारी हो, चाहे माली हो, आप मन अपन स्वेच्छा से कांस ला दे सकथो। हर घर से वो दान देना हे, वो हर घर के वो माली होय, त थारी होय, त गुंडी होय, वो सब ओमे लगे, अउ सबो के दान से वो कांसा के, हाँ, बड़ा देव बने, ये संदेश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के काम बर हमर छत्तीसगढ़िया मन पीछू नहीं हन, हे नी? हाँ, हमला देना छे। हाँ, दान बर बड़ा, हाँ, अग्रसर हन हमन। त तो जतका भिखारी पाबे अउ जतका मंगइया पाबे हमर छत्तीसगढ़ में। हाँ, मिले दाई, कथे, हाँ, मिले तोला। हाँ, इहिचेच मरत हे दोकहा। काबर हमर छत्तीसगढ़िया माता मन दयालु हे ना। हाँ, दे दी। हाँ, तोर बाबा भर दे हे कहा, ओकर ददा त कब के मर गे हे, हे नी? अउ तोर ददा भरे हे कहात रही, अउ एती देते रथे हो। हाँ, भले दू शब्द गारी दिही, लेकिन ओकर हृदय में ममता हे, वो बिल्कुल वो दान करही चो। हाँ, चाहे प्रेम से करे, चाहे गुस्सा में करे, हाँ, तो वो तो हमरे छत्तीसगढ़ बर हे गा, अउ हमरे भगवान बर हे, शंकर जी बर। तो बिल्कुल, अब आथे उसने छत्तीसगढ़िया सैनिक वाला मन ना, हाँ, क्रांति सेना वाला मन, तो बिल्कुल, हाँ, वो दान करो, कांसा के दान। अरे, तेन उपयोग करत ते भगवान में तो लग जाए, हमरो पुण्य की चीज लगे रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बदलाव होत जात, एकर सेती हमर छत्तीसगढ़ के मन जागरूक होत जात। हाँ, दूसरा देश के मन आत हे, हे नी? अउ कहाँ के न कहाँ के ते हमर गाँव आके ओकरे राज चलत हे, हे नी? वहाँ तो यहाँ कहाँ हे गा महाराज कथे, कोन जनी हो काय न काय। अब हमर छत्तीसगढ़ के मन ल पूजा नहीं करत हन, दूसरा के हमन पूजा करथन। यही सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संदेश हे। हाँ, तो बिल्कुल कभी आए वो छत्तीसगढ़िया वाला मन ना, तो बिल्कुल, हाँ, क्रांति सेना मन तो दान अपन से बन सके, अब नहीं हे तो लेके दे दे। ये दतकी बड़ माली नहीं सकबे, कांस के ला, कांसा से बनना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये संदेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। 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 अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या हे ना, महात्मा मन गौ माता गोरस पियाथे, एकर नाम का रखबो महाराज? कहे लग गे संत महात्मा मन कथे, अरे कोनो माता गर्भ से जनम नी ले हे, किसी जननी ने जनी नहीं सो, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी। इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से बख्श दो। मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से बख्श दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या के नाम मंदोदरी होगे, ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या के नाम का हे? ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। आहू। हाँ, ये पद होथे का ये? अब ज्यादा खाए हस का? नींद लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, इसने चिपोट के मत दुआई, खोले के समय नहीं हे मोर कर। हाँ, वीरेंद्र शर्मा 21 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। रामेश्वर यादव, हाँ, उषा यादव, हरीश यादव 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रीतम साहू 51 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये कन्या के नाम मंदोदरी रहे, मंदोदरी। मंत्र रुद्र पैदा होहे, एकर सेती एकर नाम मंदोदरी। वो ऋषि कुमारी हे अउ पंचकन्या में गिनती हे। संत महात्मा मन के बेटी बन के वो आश्रम में समय बितात बाढ़े लग गे ददा आठे पाठे। 16 बरस के कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के कन्या होगे, त एक दिन के बात हे भाई, बेटी बरोबर हे आश्रम में, त सब संत महात्मा के कपड़ा कांचे बर गे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा के अउ कपड़ा कांचत हे, हे नी, त एक ठन धोती में दाग लग गे, दाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई ये दाग ह नी छूटही दई, अउ नी छूटही त संत मन मोला गारी दिही कहिके, वो दाग लगे रहे तेला दांत में चाब दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो दाग का के, हे नी? अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, ए नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, भ्रम धब्बा लगा भारी, भ्रम धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा धब्बा लगा भारी, कपड़ा धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान कन्या रहा त शरीर के शक्ति ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी रहा हे, अउ शरीर के शक्ति के दाग लग गे कपड़ा में, अउ अल्हड़पना का जाने कन्या, ओला दांत में चाब दिस गा। अबे ब्रह्मचारी के शक्ति हवा के माध्यम से गर्भ प्रवास हो गे, गर्भ रुक गे मंदोदरी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुमारी समय बीतत हे, मंदोदरी गर्भवती हो गे, त साधु साधु ते मन का जाने, बेटी के रूप रंग बदलत हे, हे नी? हाँ, गर्भवती रहिथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रही ते माता मन के रूप में निखार आ जाथे। हाँ, अति सुंदरी। हाँ। अउ पहिली के मन अब्बड़ नियम करे, संयम नियम। हाँ, माता मन गर्भवती रहय ते मन कहय, सास मन खात रहय, एक थाली निकाले नी, ओकर सास कहय, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही," कहय। पहिली के सास मन गा, नी खाय गा माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी खाय, धक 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 हो जाय। पहिली के बात माने बहू बेटी मन, "कइसे दिखथस या?" कथे, "धक धक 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 लागथे दीदी।" "त एको कांवरा नी खाते रे?" कथे, "पसिया ल पीथों," कहय पहिली। पहिली गरम पसिया ल पसाय, अतका मतका सीथा नून डारे अउ पिए, त तोर साहतू ल पियत हे, ओ केवरी लइका पेट में हे ते सही। जरथे ओला गा, प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग अइसे, लइका माड़ी अउ मुड़ी जुड़े रथे। जे विज्ञान पढ़ही ते जानही, जंतु कोशिका, पादप कोशिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाथ गोड़ लमाए के जगह नी रहय, अउ उहाँ गरम पसिया ल पी देथे, अउ पीथे तब हाल जरथे नहीं गा लइका ला, अउ जरथे तेती तेती घूमथे, "ए भगवान, जरत हे भगवान।" तेला दाई मन कथे, "खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड हे इहाँ, खेलही?" कइसे? "इहाँ क्रिकेट मैदान हे का?" कथे, "इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं हे ते, तेला खेलत हे," कथे, "खेले नहीं, जरत हे।" ते का जान, अब नी खेले तब हो गोठियाथे कई झन। 3-4 दिन होगे बहिनी नी खेलत, पसिया ल पी, अभी खेलही, तमाशा कहीं जानत नहीं ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये उपाय। त आजकल कहाँ पाबे, आजकल बहू मन उसने नी सहे, झन खा कबे नी, थारी सुद्धा फेंक दिही। "हमन मरे बर आएन तुँहर घर," कही, है नी? अउ घर वाला आधा रात के आही तेला कही, "केरा लानबे?" "तोर दई के मारे मरत हन हम दई, खाए पिए ल कहींच ल नी दे।" वो आधा रात के 2 दर्जन केरा लानही, अउ कतका जुआन खाही, घर भर के फोकला ल नी जानत ते। अउ 2-2 दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही वो। उ साल भर में छट्ठी होथे, तब ले मुड़ी नी जमे रहय गा। हमन कई जगह जाथन ते देथे, "ए दे बाबा, एकरे छट्ठी।" अउ मुड़ी ल धर, बने नी जमे, काबर केरा ल खाए दुखही, लइका गेदगेदहा होगे। कइसे? अब केरा फोकला ल नी देन, ओ बला ले गिर जाथे। त इसने वो लइका गेदगेदहा होगे। हाँ, अइसन नी। त संयम नियम रखना पड़ही। हाँ, माता जइसे भोजन करबे, तइसे वो लइका बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी गर्भ बढ़ गया, है नी? अउ गर्भवती रहा त उही समय में फूल टोरे बर वाटिका म जात, फूल टोरे बर। हाँ, साधु मन के पूजा करे बर। अब एके झन कन्या रहा, तब गाना गात चले जात हे ददा। तब ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल।